नमस्कार दर्शक बंधु। एबे बाहरे भारी गरम। एई गरम सहित ताल देई ओडिशा राजनीतिर पारद एबे शीर्ष रे पहुंचिला। गोटे पटे आमर पड़ोसी राज्य पश्चिमबंग रे दीदी बनाम दादार लड़ई शेष पर्यायर पहुंची। यार कंपन पश्चिमबंग अपेक्षा ओडिशार शासक दलर कैंप रे अधिक अनुभूत है। मई पहिलारे बंगला निर्वाचन शेष हेब। 4 तारिख रे फलाफल प्रकाश पाइब। एई फलाफल केवल कोलकातार भाग्य नुहे, बरं दिल्ली रु भुवनेश्वर पर्यंत अनेक नेता मानकर राजनैतिक भविष्य निर्धारण करिब। एई युद्धर फलाफल एकाधिक राज्य रे राजनैतिक प्रतिध्वनि सृष्टि करिब। विशेष करी ओडिशा रे अधिक घनीभूत हेब बोली एबेठारु आकलन करिबा आरंभ होई गलानी। एठारे राजनीतिक मंच अपेक्षा रे रहिछि। केउं पक्ष जितिब, केउं पक्षर आधार धसी पड़िब। ओडिशा रे क्षमतासीन बीजेपी दलर विधायक और मंत्री मानकर छाती एबे धक धक हेबारे लागिछि। चर्चा हेउछि बंगला बाजी परे ओडिशा रे एक बड़ धरणर राजनैतिक ऑपरेशन हेबाकु जाउछि। कौन रही से ऑपरेशन आज पॉलिटिकल भागवत रे आलोचना करिबा। आपण माने देखु थांतु पूर्व पक्ष। मोर आपण मान को अनुरोध, आम चैनल को लाइक करंतु, सब्सक्राइब करंतु, बंधु मान सहित अधिक रु अधिक शेयर करंतु। दर्शक बंधु, बंगला निर्वाचन फलाफल जातीय राजनीतिर मोड़ बदल देवार क्षमता रखी। जदि ममता बनर्जी पुणी थरे बीजेपी को चितपटांग दे क्षमता को फेरती, तेबे राहुल गांधी समेत समग्र विरोधी शिविर एक नूतन संजीवनी पाइबे। विशेषकर महिला आरक्षण संक्रांत संविधान संशोधन बिल काट खाइबा परे विरोधी माने जो उत्साह अछंती ताहा बंगला जयरे एक बड़ आयुध रे परिणत हो। किंतु जदि बीजेपी एठारे जीते, तेबे यह 2029 लोकसभा निर्वाचन पई एक बड़ सिग्नाल हेबो। यार अर्थ हेबो विरोधी मोर्चा दुर्बल और नेतृत्वर संकट गभीर। किंतु जदि दीदी हारी जानती, तेबे 2029 निर्वाचन पई विरोधींकर समस्त गणित गुड़ुम हो एवं बीजेपी रथ अश्वमेध घोड़ा परी दौड़िबा आरंभ करिबो। जातीय प्रसंग को छाड़ीदेले ओडिशा बीजेपी भितरे एबे एक बड़ धरणर गोष्ठी कंदल और क्षमता संघर्ष दाना बांधुछि। मोहन सरकार द्वितीय वर्ष पूर्ति पूर्वरु मे मासरे राज्य मंत्रिमंडल रे बड़ धरणर अदल बदल हेबा नै चर्चा एबे जोर धरिछि। एही अदल बदल पछरे केवल प्रशासनिक संस्कार नुहे, बरं दल भितर थिबा पावर सेंटर को सजाड़ीबार एक बड़ रणनीति प्रस्तुत रही। सूचना अनुसार ओडिशा मंत्रिमंडलर एक बड़ अंश अर्थात 3 मंत्री एबे भी धर्मेंद्र प्रधान अनुगत। से माने मुख्यमंत्री मोहन माझी को मुख्यमंत्री भावरे आदौ गुरुत्व देउना। मोहन अपेक्षा एही मंत्री माने केंद्रीय नेतृत्व और निज गोष्ठीर मुख्य को अधिक गुरुत्व देउछन्ति। सेही कारणरू केंद्र मंत्री ओडिशा को आसिले तांको पछे पछे टहलिया होई बुलिबाको एही मंत्री माने अधिक उचित माने करूछन्ति। एही कारणरू मुख्यमंत्री और केंद्र मंत्री धर्मेंद्र प्रधान को मध्यरे एक अदृश्य दूरता मध्य सृष्टि होईछि। दिल्ली दरबार रे एबे समीकरण बदलुथिबा संकेत मिलुछि। जो धर्मेंद्र प्रधान को काटते दिने मोदी दरबार रे सर्वाधिक थिला, ताहा एबे सामान्य कमिथिबा चर्चा हेउछि। अन्यपटे राज्यसभा निर्वाचन परे मुख्यमंत्री मोहन माझी स्थिति
ଅଧିକ ସୁଦୃଢ଼ ହୋଇଛି। କେନ୍ଦ୍ରୀୟ ନେତୃତ୍ୱ ଏବେ ରାଜ୍ୟରେ ଏକ ସ୍ୱାଧୀନ ଓ ଶକ୍ତିଶାଳୀ ନେତୃତ୍ୱ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯିଏ କୌଣସି ଭାୟା ମିଡିଆ ନୁହେଁ, ବରଂ ସିଧାସଳଖ ଲୋକଙ୍କ ସହ ଜଡ଼ିତ ରହିବ। କେବଳ ଲୋକଙ୍କ ସହିତ ନୁହେଁ, କେନ୍ଦ୍ରୀୟ ନେତୃତ୍ୱଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା ଜାରି ରଖିବ। ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଅଦଳ ବଦଳ ସମୟରେ ଏହି ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନଙ୍କ ଗ୍ରୁପର ଅନେକ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଛୁଟି ମିଳିପାରେ। ଯେଉଁମାନେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଖାତିର କରୁନାହାନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବିଦାୟ ଘଣ୍ଟି ବାଜିବା ପ୍ରାୟ ନିଶ୍ଚିତ ବୋଲି ଦଳୀୟ ମହଲରେ ଏବେ ଆଲୋଚନା ଜୋର ଧରିଛି। ରାଜ୍ୟ ସଭାପତି ମନମୋହନ ସାମଲ ମଧ୍ୟ ଚୁପ୍ ହୋଇ ବସି ରହିନାହାନ୍ତି। ସେ ନିଜ ଟିମ୍ ସହ ବୈଠକ କରି ମହିଳା ଆରକ୍ଷଣ ପ୍ରସଙ୍ଗରେ ରାଜ୍ୟବ୍ୟାପୀ ଅଭିଯାନ ପାଇଁ ବ୍ଲୁ ପ୍ରିଣ୍ଟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିସାରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ନିକଟତମ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶା ଗସ୍ତକୁ ନେଇ ଦଳ ଭିତରେ ଭିନ୍ନ ଚର୍ଚ୍ଚା ଚାଲିଛି। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ବିଜେପିର ଦୁଇ ବଡ଼ ଚେହେରା ଜୁଏଲ ଓରାମ ଓ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ପୁରୁଣା ଶତ୍ରୁତା ଏବେ ବନ୍ଧୁତାରେ ପରିଣତ ହୋଇଛି। ଏହା ସମସ୍ତଙ୍କୁ ଚକିତ କରିଛି। ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଓ ଜୁଏଲଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏହି ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ବନ୍ଧୁତା ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ରାଜନୈତିକ ସମୀକରଣକୁ ବଦଳାଇ ଦେଇଛି। ମଇ ମାସ ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତି ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ନିଗମ ଥଇଥାନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ବିଧାୟକମାନଙ୍କୁ ଦୂରେଇ ରଖିବାର ଯୋଜନା ଥିବାରୁ ଆଶାୟୀ ନେତାମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅସନ୍ତୋଷ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ଯେଉଁମାନେ ମନ୍ତ୍ରୀପଦ ଆଶାରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା କର ବା ମର ସ୍ଥିତିରେ ପରିଣତ ହୋଇଛି। ବଙ୍ଗଳା ନିର୍ବାଚନ ଫଳାଫଳ କେବଳ ପଡ଼ୋଶୀ ରାଜ୍ୟର ସରକାର ଗଢ଼ିବ ନାହିଁ, ବରଂ ଓଡ଼ିଶାରେ ପଦ୍ମ ଦଳର ଭବିଷ୍ୟତ ଓ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳର ରୂପରେଖ ସ୍ଥିର କରିବ। କାହାର ପଦବୀ ରହିବ ଆଉ କାହାକୁ ବାହାରର ରାସ୍ତା ଦେଖାଇ ଦିଆଯିବ, ତାହା ମେ 4 ତାରିଖ ପରେ ସ୍ପଷ୍ଟ ହେବ। ମୋଟ ଉପରେ କହିବାକୁ ଗଲେ ମେ ମାସର ଗରମ ସହିତ ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତିର ତାତି ମଧ୍ୟ ଶୀର୍ଷରେ ରହିବ। ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତିର ଏହି ଅଦୃଶ୍ୟ ଝଡ଼ ମେ ମାସରେ ସ୍ପଷ୍ଟ ରୂପରେଖ ନେବ। ବଙ୍ଗଳା ନିର୍ବାଚନ ଫଳାଫଳ ପରେ ବିଜେପି ହାଇକମାଣ୍ଡ ଓଡ଼ିଶା ୟୁନିଟକୁ ଏକ ନୂଆ ଢାଞ୍ଚାରେ ଗଢ଼ିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ନିଜକୁ ଅପରିହାର୍ଯ୍ୟ ବୋଲି ଭାବୁଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏବେ ବିପଦ ଘଣ୍ଟି ବାଜିଛି। କ୍ଷମତାର ଏହି ଟଣାଓଟରା ମଧ୍ୟରେ ସାଧାରଣ ଜନତା ଓ ରାଜନୈତିକ ସମୀକ୍ଷକମାନେ କେବଳ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ସେହି ଦିନକୁ, ଯେଉଁଦିନ ଓଡ଼ିଶା ଶାସନ କଳର ଏହି ନୂତନ କଳେବର ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଆସିବ। ସମସ୍ତଙ୍କର ନଜର ଏବେ ବଙ୍ଗଳା ଉପରେ। କିଏ ଜିତିବ, ଏହା କେବଳ ଏକ ପ୍ରଶ୍ନ ନୁହେଁ, ଏହା ଏକ ସିଗ୍ନାଲ, ଯାହା ଆଗାମୀ ଦିନରେ ରାଜନୀତିକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିବ। ଓଡ଼ିଶାର ମନ୍ତ୍ରୀମାନେ, ବିଧାୟକମାନେ ଓ ଦଳୀୟ ନେତାମାନେ ସମସ୍ତେ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି, କାରଣ ବଙ୍ଗଳାର ଫଳାଫଳ ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିପାରେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କୁ କ'ଣ ଲାଗୁଛି, ଆମକୁ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ। ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଓ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇଠି ଶେଷ କରୁଛି ଆଜିର ପଲିଟିକାଲ ଭାଗବତ। ଆଜି ପାଇଁ ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ, ସଚେତନ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ଦେଖୁଥାନ୍ତୁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ପୂର୍ବପକ୍ଷ। ରହିଲି, ନମସ୍କାର।